सन 1952 छन् चाने टिकमगढ जिल्ला 12 गाउँ गामे छका भिकाचा छे राम जानी म्या बुल वो बालाम म्या मचे ख्वासिया राम जान लेटाल राम जान 12 गाउँ गाए टस्क चिम्पी मुस्माट मध्ये छम मुस्मा वो भिकाचा छे पुटो च्याक्टा है नीनी समस्या अर्सा म्या व्याव लेटा टोड लिप वो खाले निला पिजुल वो ठ म्या त हस्न टका मने वो ठिना छुना बिला याचे याना म्या छम बोलंके टोड का यार का वो नुगले स्वाम हेकल म्या टोडी जी ठग गरीब जीवने भचसा टिव दैगो मगसे खंकल म्या लैटा वो फक्को अपो परिश्रम यात ज्या न्यागुया जुसा जु ठक्या सीठे ठक्सा वो जामाल जायात तर जाला लाटे फया काइबले न्याबले निम्ति पुया फुडंक निशाने त मगा मचबु मकलाट ने श्या मजला द्रुमोया ठ जान हसिन मफैरका राम जाने डकले ठण्ड जुल राम जान ठ मनसिन कलाट सासा पिंगु नकल म्याइ खले खंगो आसै भल्छ कया व ठ पुवा मजागुन लो मंकल व गोन्चा मरुवा सासा ल्या मफ्ट यो म्याय बाला ख्वाजको सोया व प्राण टोटावन मचाम हिसी हसिना चिल्ला दना खया चोन वट येको पि सुमरु राम जान ड्यंगु दिन व ठ यो म्या खगु मटा मामन पार्सिका बनावन वन म्या लुमको मख राम जाने पठाउ कोठा डिपथे जिजा दना चोन याकच हसिना खोख हे सुनाउनी थे महे डक्को बल पिक्या खया चोन हसिना पासा शिवले वही अब राम जान मरे याकच मचट टोटा वही मा गनुवा गाई पिन्छ शिव हसिनै मा बेपट जुइंकल व हान ठ म्याइ था लिया वही मखट म्या छम लयुगे वही आठ मौल म्या छम बोलंक्युगे हे वही आठ मौल वो बिसुन दिन हिन अवस्थै मुस्मा गा दरिद्र ट्रा कुरु डेका बिपे मनु टेस हाना मर्म हसिने टक माइया मसल हसिनै खसल इमके करना जाया मवा अजो खस निन्य नापा ख्या जुइंकल इपि ने पिट्यावा मचम हसिना ठौ छै लुखा टुची ना पियावल वो कंगाल गामे उटा मर छपन के फुपी मोरो हसिना खोख गा चायला चुन पिट्या पठन ट्यान पलाख मचम हसिना चायला चुन छक ट खाउ छै लुखा छम मचै बिस्कुट छपुरी जुना नया चुङ खन हसिना लेले टया पिट्या लनी ठे चुङक लुक पाखे नेजाट लुक कोसन ठेंका हसिनै लाप पला दिटा म मचै के लाप हे यंकल तर मटी कुराम साउई मचा हसिना ट पुलु सुया ठजको साक्क बिस्कुट नया चुन हसिना सया मफ्ट वो बिस्कुट ठमजको छ्यान ने मठ्यारका हसिना मुसु टम व छु मखन पिट्याम हसिना साइ ख्वावक बिस्कुट जको खना चुन फुदनी ख्वावक बिस्कुट जको खना चुन हसिना साउय मचै के चुङ बिस्कुट टाकै ना चुन साउई मचा छु वा मचा बरुवा हसिना ट बि मालिरका बिस्कुट लका नया चुन हसिना ठो झन्हे सया मफ्ट वना कठ बिस्कुट छपुरी लाका काल साउई मचा टिस्न खोल खस टाव मा बौ निम हुट्टे जुया प्यावल हसिने लाटे ठ मचै बिस्कुट छपुरी खनिवा इमस ट फी मफ्ट हसिना मस पुरी लिकाको बिस्कुट छपे मुटी ठेन मलानी वटा निमेस्या चारा डाल फुक्क बिस्कुट लाका काल हसिने ट हु ठेनको क्वाना हल हसिना बई भोसु वन अनि हे चुनाव वहाँ खया चुना टाउट खोलन हसिने ट सुनाना हेक व मरो वय बौ मरो वय माई थागा मरो हसिना पिट्या सया मफ्ट वो खोख डनाव व हान बुलोन यात टापक हसिना हान मेगो छक ट खाउ छे खन वय छे सुसा हसिना खोख बुलु टुची वन वो छे बाजटी व मिस छम चाल कोस्या चन हसिना वटा सोया वो छिकोय ठिंगट पला चेखल छिकोय ठेनव मिसा फुलांग मर छप कुर्के हल चकलागो मरी बे चकना चुन हसिने लुडो ठे फुनो ठे ज्यावल मिका खपी हु व मरिकाट वन काकरको गनढुंगु मर्न हसिने त साइ खावल वइ मुटी इ जायावल कोचना मरिकाट ला न्याकल लाटा मरि टोडी मलानी गनव चिकचटिकम किस छमेस्या मरि छपा लका नया हसिने मिका फुटफुटी गेरा खन टमा वइ मछम फुन मरिकाट न्याको लाटा वा खिचै गप जोन कसिक गप जना वा खिचै त मरि लुक्ट सोल खिचा ज्यान उनी मरि मल हसिना खिचै गप मोटो टु जन कसिक जुना ठाठमाठ यात निप लाटी मुचिना खिचै त ड्या फकन डाल मचम खिचा क्वाइ हाल आहाय वसिना वन
हसिना हन वहाँ वहाँ खोल टन लिप हस्नै पाज दाम खा गामे बोल होली होली नली नलीको वस्न टोप्या टम पिट्या खुर्का कठे गसमा ठ पिन्छ खना ओइ नुअ नाल मा बोमुरमा हस्नै त व ठठा छेयंका लैना तल पाजे यसा मले त कागज ल हस्ना ठय मस्त ग्वा ग्वा दु ठ मस्त त मागे फ्रेया मुफ हान पिन्छ छम्न लै हल्दका मले मेसे मिखा स्वे मय हस्नै त हस्नै खे निम्ति बुया नि नि बप मफन कला न्यनि नुवा मफ पाजमन हस्नै त नके मनके याग सोया जुसा दाम खान हस्नै त लै नाचुन पासा सिसान से हस्ना साक्क फुडंग छसा नौ ख ठ पाजुए छे लेप जुसले नैगन कुर्कु मफ्यावन मलेजिया कुर्की जको कुर्कु कुर्कु हस्ना टरिक ज्यावला पाजमा हस्नै त ल सुइग ज्याबिल हस्नै के जायाग जोस दु व गब्ले लास सुमको मट जाय जालवई ठ योग वस छुटे गय इच्छा पुनि निटका वय आशा तर वक्क टेवा मले म सोटनी छे खर्च गाके थाको गनकया हस्नै त दा पोच्याके ताई मले मेशान वड मछि लैना त युगा खर्च मसानी वया दाम खान स्यु ठ पिन्छैन छजो नुगु वस पुनिगो इच्छा जुई वइन गाई मेपी मिस्टे सथे नखबलेक जुसा नुगु सुरुवा नुगु कुर्ट फिना मस्जिदे वनि मास्टे वइ तर ठ हराम कलाय न्यनि व ठ पिन्छै पन ना चुइक तकन नुआ मुफो पाजे छेन हस्नै सोसनजी मेठा गन वन्ठा मरो हस्ना फाटिन ज्या कुमी खुर्का पाज समेसी माई भरे जको मना चुना